संगवारी रे, मोला सुरता म डारे संगवारी। गोटी मारो रे सनन ना जाय, दूसरइया गोटी मारो रे, धनी ला पर जाय, चिरइया लेके गोटी मारो। चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। तोरी खोपा में मोंगरा, आय हाय, तोरी खोपा में मोंगरा, तुही ला खुलेया। वहाँ तुलसी चौरा में चल दे रहे हों। हाँ। तुलसी चौरा, जाहूँ बजारे मिठाई लाहूँ, ए सनन ना मिठाई लाहूँ रिया। तुलसी चौरा के गीत तो बहुत अकन हे। ए चैती, ए चैती सुनिए ती जाबो उतई के बजार, किसम किसम के खाबुन मिठई, अउ ले लेबुन कुसियार। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, हमर मन के यही प्रयास कि जो हमर जतका भी छत्तीसगढ़ के लोक कलाकार हे, जैसे पुराना कलाकार या तो नवा कलाकार या तो उभरते कलाकार, एकर मन से निरंतर आप मन से मुलाकात, गोठ बात करत रहथन, ओकर मन के जानकारी लेत रहथन कि कला के अलावा अपन जीवन यापन के लिए का काम करथे, कहाँ रथे, ये सारा चीज आप मन ला जानकारी देवत रहथन। तो आज हमन ऐसे कलाकार जे एकर आवाज बहुत जबरदस्त हे, जो गाथे, गाना गाथे, लोकगीत वगैरह, एकर से आज हमन गोठ बात करथन। तो आप मन हमर वीडियो में बने रहू अउ हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट करके जरूर बताओ कि हमर वीडियो कैसे लागथे तेला। तो आज हमन हा सर से गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आइस, एकर रुझान हा कहाँ से चालू होइस, ये सारा चीज पूछथन। तो सर, सबसे पहले आप मन ला तो जय जोहार हे। आपो मन ला जय जोहार हे भैया। और हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी हे। आपो ला स्वागत हे। सर, सबसे पहले तो आप मन के परिचय बतातेव कि आप मन के का नाम हे, एला बतातेव। मोर नाम भैया शिव कुमार वर्मा हे। अच्छा, माता पिता के बात करन तो माता पिता के का नाम हे? माता पिता के नाम हे बारेलाल वर्मा और माता के नाम हे प्यारी बाई वर्मा। अच्छा, रहना कहाँ होथे अभी सर आप? अभी तो दुर्ग सिकोला में ही हे। अच्छा, अच्छा, पढ़ाई के बात करन तो पढ़ाई कहाँ तक हे आप मन के? पढ़ाई मोर बहुत कम होए हे, मैं पाँचवीं तक पढ़े हूँ। अच्छा, और जन्म तिथि के बात करन तो? जन्म तिथि तो आगू के सियान मन नहीं बता पाए हे, लेकिन उम्र हे 51 साल हे। अच्छा, मतलब सियान मन जो लिखे, पहले लिख के रखे, वैसे टाइप के नहीं हे जानकारी? हाँ, वैसे टाइप के नहीं हे। हाँ। काबर पता नहीं, बताबे नहीं करे हे मन ह। अच्छा। पहले के सियान मन तो लिखबे नहीं करत रहिस ना, वो तो अइसने मुँह अखरा बता दे कि अतका साल के हस। हाँ। ऐसे टाइप के माहौल बताए, तो महूँ कहत हूँ, मतलब 51 साल के हूँ लगभग। अच्छा सर, आप मन कलाकारी के क्षेत्र में कैसे हो, रुझान कैसे, कहाँ से चालू होइस, एला बतातेव हमर संगवारी दर्शक मन ला। ये भैया, मैं बहुत छोटे रहेंव ना, 13 साल के उम्र रहिस ना, तब के आकाशवाणी रेडियो में मतलब ये गाना ला मैं बहुत सुनांव। अच्छा। सुनांव तो वहीं से मोला दिमाग में आइस के महूँ गाना गातेंव करके। काबर मोर मामी, मोर मामा मन के गाँव में पहली रहेंव मैं, बचपना में मोर माँ मोला लेके अपन मइके में रहिस ले जाए। अच्छा, कौन गाँव रहिस आप मन? पंडरिया, मामा गाँव हे वो हा। कहाँ होथे वो? ये अपन बुंदेली पंडरिया कथे, हाँ। गंडई के आसपास हवे। हाँ। तो वहाँ मैं जब गाना ला गावंव ना, रेडियो के गाना सुन के धोरा राम मरकाम के, तो मामा मामी मन कहे कि ते बहुत अच्छा गाथस भांचा, एक दिन ते आगे बढ़बे, ऐसे कहिके कहे वो हा। आज ओकर वाकई में, हालांकि मोर मामा हे, मोर आशीर्वाद हे ओला। हाँ, तो वहीं से फिर मोर शुरू होइस। अच्छा, सबसे पहले आप मन रेडियो आकाशवाणी में सुना घुरवा राम मरकाम के गीत, वो कौन से गाना अच्छा लगे आप मन ला? वो समय वही गाना अच्छा लगे, चल संगी देवता ला मनाबो। अच्छा। मया के फूल चढ़ाबो, चढ़ाबो, ऐसे टाइप के गाना रहिस एक ठो। अच्छा, ए दो लाइन सुनातेव ओकर गीत ला आप मन। चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, मया के फूल चढ़ाबो, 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 चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। वाह सर, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। सर, आप मन ये बतातो, जैसे कि आप मन संगीत के लाइन में आओ, एकर गुरु, एकर आधार कोन ला मानथो? मैं जब वहाँ से छोटे रहेंव ना, तो फिर हमर माँ बाप मन फिर दुरुग लानिस मोला। अउ दुरुग में आएन तो फिर हमर मनोज गुरुजी है, रघु गुरुजी है, एकर से मुलाकात होइस, एमन पहली से जुड़े रहिसे कला के क्षेत्र में। तो एमन किथे, "ते बहुत अच्छा गाथस, तो चलबे का हमर संग पार्टी में?" अइसे किथे। काबर ओ समय गंगाजल एमन नया चालू करे रहे, तो चलबे तो बहुत अच्छा होही, तहूँ गाना गाबे, अइसे किथे। मैं तो बोल लिए तो खुशी की बात है ना भाई, मैं तो खुद बहुत अच्छा लगा कि मैं कहूँ मैं गाना गाऊँ। तो वहाँ से फिर मोला एमन मनोज गुरुजी है, रघु गुरुजी है, एमन मोला लेगिस। अच्छा। गंगाजल में। फिर वहाँ मोर गायकी चालू होइस। अच्छा, वहाँ संस्था में के साल तक काम करे अपन, के साल तक गाओ? वहाँ एके साल तक करे हन हमन ह। काबर फिर वो दो टीम हो गए ना, तो मैं चलाहूँ, वो किथे मैं चलाहूँ, तो ऐसे में फिर टीम ह बंदे हो गए। अच्छा, ओकर एक आध ठो गीत याद होही आप मन ला, ते सुनाते हो। ओकर गाना ऐसे रहिसे कि बिजरी बिना बादर कहाँ, बादर बिना चंदा कहाँ, चंदा बिना चंदैनी कहाँ, न तो बादर, न तो बिजली, न चंदा चंदैनी गोई, तोरे बिना। तोरी खोपा में मोंगरा, आय हाय, तोरी खोपा में मोंगरा, तुही ला खुलेया, तोरी खोपा में मोंगरा, तुही ला खुलेया, तोल झुल झुल के रिंगना, तुही ला खुलेया, तोर नांगिन कस बेनी, तुही ला खुलेया, तोर खोपा में मोंगरा, तुही ला खुलेया। वाह सर, क्या बात है। सर, आप मन अब गाना गावत हे, काकर संस्था के हरे गाना? ये हा डीके शर्मा जी गाए रहिसे, माने लिखे रहिसे गीत ला, तो मोला गाए ल कहा है, तो ये गीत ला मैं गात रहेंव वहाँ। अच्छा। हाँ। सर, एकर अलावा, ओकर अलावा अउ कौन कौन से संस्था में गेव अपन काम करे या तो गायकी के लाइन में गेव? हाँ, तो वो बंद होइस तो महूँ हा तुलसी चौरा में चल दे हूँ। हाँ। तुलसी चौरा में जाए के बाद मनोजे गुरुजी किथे, वहाँ कोई गवैया नहीं है किथे। तो वहाँ जातेस तो मेन गायक बनबे किथे वहाँ जाए के बाद। तो गेंव वहाँ। तो मोला तो ज्यादा प्रैक्टिस करे के जरूरत नहीं रहिसे, काबर के मैं तो एके दिन में ओकर सबे गीत ला मतलब सुने रहे हूँ, कैसेट के माध्यम से तो सुने रहे हूँ। आप लोग पहले बता रहे हो ना, एक बार सुना तो वो ह दिमाग में आ जाए गीत ह। तो वही गीत है कि मतलब गा करके बोलिस हे रजनी दीदी ह, तो मैं गाएंव ओला। गीत के ये हवे, जाहूँ बजारी मिठाई लाहूँ, ऐसा ननना मिठाई लाहूँ रिया। कहाँ जाबे मोर मारी मोर कारी सौरिंगी तोर पाछू आहूँ, ऐसा ननना तोर पाछू आहूँ रिया। ये ऐसे टाइप के गीत। अब एक आध ठो गीत याद होही आप मन ला सुनाते तुलसी चौरा के। तुलसी चौरा के गीत तो बहुत अकन हे। ए चैती, ए चैती सुनिए ती जाबो उतई के बजार, किसम किसम के खाबोन मिठई अउ ले लेबोन कुसियार। किसम किसम के खाबो मिठई अउ ले लेबोन कुसियार। ऐसे। वाह सर, क्या बात है। सर, आप मन यहाँ तक पहुँचे हो तो कतना मेहनत, कतना स्ट्रगल करे हो? मेहनत तो वही है कि अब गुरुजी मन के हमर, ओकर हाथ हमर सर में रहिसे, ओकर साय में रहेन समझ ले हमन। तो ज्यादा मेहनत करे ला तो नहीं लगिस। गुरुजी मन किहिस के ते गा डरबे, ऐसे कि किहिस ना, तो फिर मैं गाना गाए के शुरू कर देंव मैं, ऐसे टाइप के। ज्यादा अधिक मेहनत करे के जरूरत नहीं पड़िस हे। करेन, रिहर्सल करेन, ऐसे नहीं, शुरू में बहुत करेन, 6 महीना तक घलो रिहर्सल में गे रहेन गंगाजल में। लेकिन वो समय का है, नया नया गीत रहा है, ओकर वजह से जाए लगे, कैसेट में चले नहीं रहा है वो गीत मन ह। अब एकर गीत, रजनी दीदी के गीत हो तो ऐसे है कि मोर ख्याल से सबे जानत होही छत्तीसगढ़ के, है नहीं भैया? तो ऐसे टाइप के रहिस, नया रहिस गीत है, तेकर सेती नहीं सब माने टेस्ट करे लगे। अच्छा, अभी रामायण वगैरह में भी जाथो का गायकी वगैरह के लिए? हाँ, अभी रामायण में भी जाथन हमन ह, और बहुत जगह फर्स्ट इनाम भी लाए हमन। वो जब संस्था हमर नहीं चले, छत्तीसगढ़ी संस्था ह, तो फिर रामायण में भी जाथन हमन। अच्छा। हाँ। तो रामायण के का ठो गीत हमर संगवारी दर्शक मन ला सुनाते हो? हो, हो रामा हो, नदिया के दहरा सही, पानी के लहरा सही, नदिया के दहरा सही, पानी के लहरा सही, हो रे जिनगी लागे ना। हाँ, हाँ रे जिनगी लागे, हो रे जिनगी लागे, हो रे जिनगी लागे ना, हो रे जिनगी लागे ना। वाह सर, क्या बात है, आप मन के आवाज वगैरह जबरदस्त है। तुलसी चौरा संस्था से जात रहो, एकर अलावा कहाँ कहाँ अउ संस्था से गए हो? अभी तुलसी चौरा में तो जात रहेन, एकर बाद ममता सिंधे जी के कार्यक्रम में घलो गेन, सुर संझा में। तो वहाँ भी मतलब पुराना गाना गवात रहिस हे मोला। अच्छा, का का गाना रहिस, वो गाना सुनाते हो? वहाँ संगवारी रे मोला सुरता म डारे, संगवारी रे मोला सुरता म डारे। पैरी झनके तोर नरवा के तीर, मन नइ माने मन होगे अधीर। मीठ लगे गोरी तोर लबारी रे, मोला सुरता म डारे, संगवारी रे, मोला सुरता म डारे। एला गवाए, अउ एक गाना वो गवाए, एक गोटी मारो रे सनना जाए, दूसरइया गोटी मारो रे, धनी ला पर जाए, चिरैया लके गोटी मारो, चिरैया लके गोटी मारो, भाजी फूल मोरी चढ़ती जवानी के दिन, वो चिरैया लके गोटी मारो, चिरैया लके गोटी मारो, भाजी फूल मोरी चढ़ती जवानी के दिन, वो चिरैया लके गोटी मारो। वाह सर, क्या बात है, आप मन के आवाज। सर, आप मन बता हो तुलसी चौरा के गीत ल, अउ ऐसे तुलसी चौरा में ऐसे कौन से गीत अउ गाए हो, एला गातो, मतलब सुनाते हो हमर संगवारी मन ल। तुलसी चौरा में एक गाना गाऊं, जाहूं बजारे मिठाई लाहूं, ए सननना मिठाई लाहूं रिया। कहाँ जाबे मोर मारी मोर कारी सौरेंगी तोर पाछू आहूं, ए सननना तोर पाछू आहूं रिया। ऐसे टाइप के। वाह सर, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। सर, आप मन हा यहाँ तक पहुँचे हो, तो एकर आधार, एकर गुरु कोन ला मानथो? एकर आधार, एकर गुरु जो मनोज यादव गुरु जी है, रघु ठाकुर जी है, इनकरे सहयोग से ही मतलब मैं आगे बढ़े हूँ। अच्छा। जैसे कलाकारी के बात करन, तो आप मन के घर परिवार में कोई संगीत से अगर जुड़े हुए रहिस का? नहीं, हमारे परिवार में तो कोई संगीत से जुड़े नहीं रहिस हे, काबर के ये सब चीज से दूरे रहिस ओमन ह, है ना। अब एला मैं ह बचपना से, अब जैसे भी समझो, मतलब वो गाना ला सुने हों ना, तो मोर मन एकदम लगिस कि मैं भी गा डरहूँ। अच्छा। तो फिर ये गाए के शुरू करे मैं। अच्छा, तो सर ये बतातो, जैसे आजकल के नवयुवक मन ला ऐसे का संदेश देना चाहो, जैसे अभी गायकी के क्षेत्र में है, ये मन ला ऐसे का संदेश देना चाहो, बताते हो? मैं तो एक ही संदेश देना चाहूँ योगेंद्र भाई, कि रचना जोन करे ना, तो अच्छा टाइप के गीत के रचना करे, जेला सियान मन भी सुन सके, लइका मन भी सुन सके, परिवार सहित बैठ के सुन सके, ऐसे रचना करे। अच्छा। है ना? काबर के गीत अउ संगीत के तो क्षेत्र ह तो चलते रही, है ना, ये तो कभी बंद नहीं होय। लेकिन गीत ऐसे लिखो कि सब सुन सके। जैसे अभी हमर ममता सिंधे जी के ओकर पिताजी लिखिस अच्छा गीत, है ना? कुलेश्वर ताम्रकार अच्छा अच्छा गीत गाइस, मिथिलेश साहू अच्छा अच्छा गीत गाइस। ऐसे ओकर रचना जो भी करे होही, वो मतलब अच्छा अच्छा रचना करे उनकर मन बर। अच्छा। अउ अच्छा गीत गाइस ओमन। वइसने महूँ अच्छा गीत गाए के प्रयास में रहता हूँ मैं। ऐसे फुहरता गीत या कोई सुन नहीं सके, वो गीत ला दे से कोई मतलब नहीं है। मैं अतके चाहत हूँ कि अच्छा गीत लिखे। अच्छा, तो संगवारी हो, हमर सर से गोठ बात करेन तो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। और हमर चैनल के बारे में कुछ बोलना चाहू सर? सर, आपके चैनल ह तो अच्छा से चले योगेंद्र भाई। हम यही भगवान से यही कामना करबो कि आपके चैनल अच्छा चले, है ना। और सब दर्शक ले भी यही कहिबो कि सब्सक्राइब करू ये चैनल ला, है ना। तो संगवारी हो, हमर सर से गोठ बात करेन तो कैसे लागिस वीडियो हा, तेला कमेंट करके जरूर बताहू। और हमर वीडियो ला अपन मया दुलार जरूर बनाए रखू। तो इंटरव्यू ल यहीं विराम देते हुए अगला कलाकार से जल्दी से जल्दी मिलबो, आप मन ला मुलाकात कराबो, गोठ बात करबो। तब तक ले इंटरव्यू ल यहीं विराम देते हुए आप मन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। जय श्री राम।